no! अरे सर ते पबजी खेलता रे काल तो रिजल्ट नुआवे वाला बा साफ चावे चिंता नहीं खे सरवा हमरा ई नइखे बुझात कि सब कोनो हमरे रिजल्टवा के पीछे काहे पड़ल बाड़न सब। पास हो जाम तो गांव का मुखिया बना देबो सन का। सर अब के तो पास होके के चांस बाकी ना रे अब तू पास हो जाम तो अपना सोलिया से हमर सेट करा देबे का। साले तारा जैसा अनपढ़ गांव से सेट होई हमरा के लान ना भाव देवेले तो हमरा पीछे लाल पड़ल बाड़ो जो अपन काम कर। चले दैया सही।